कइसे मना हस त होली ही ना? एकदम मस्त। हो भाई। 8 बजे नहा रात को। होली के दिन? हाँ। तो दिन भर होली खेलो तहन? सुबह खेले हन। राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया वीडियो में। आप सब कैसे हो? उम्मीद है कि सब अच्छा हो संगवारी हो। संगवारी हो, आज सुबह सुबह मैं यहाँ अभी खाना बनात हूँ। अरे। अब अभी मोर मिस्टर साहब ह सो के उठिस हे संगवारी हो। त संगवारी हो, अभी ना नींद जल्दी नहीं खुले, काबर लगातार कार्यक्रम के उसनिंदा हो गया हूँ। और तबीयत भी ठीक नहीं चले यार, तबीयत खराब रहते है जब तक कार्यक्रम होते चलते तो हम सर्दी खांसी में। और मैडम हाँ बहुत दिन बाद अभी आ हे होली मना के, के दिन ले रहिस ना? मैं हाँ, 9 दिन। 9 दिन ले रहिस संगवारी हो, तो पायल आ हे। किसे पायल? 9 दिन ले रहिस नहीं तोर भाभी? हाँ। तो एक ठन दांत किसे नहीं आत देखा इसे? ये दे, ये हमर शादी बखत के टूटे हे एकर दांत ते अभी तक नहीं आए। का सब्जी बनात हस? चेज भाजी। चेज? और दाल। एम भाजी डला गे का? हाँ। अतनी अकन हरे? हाँ। नहीं। तो कतनी पुर जाही जी उतनी? दाल भी बनाना हो जाए। काली का है संगवारी हो मैडम ह गाँव ले। और अभी चिल्लात हे, मैं ह सुत के उठे हो ना, त मोर पूछिस हे खाना नहा खा के जाबे दुकान ऐसे की, त हाँ बोल देव नींद में। अभी मैं अइसने जावत हूँ, त मुंह फूल गे रहिस हे। नहीं फूले नहीं है। ठंडा होही भात ह, पापा आती तो बना रहते हैं। किसे मना हस त होली ही ना? एकदम मस्त। हो भाई। 8 बजे नहा रात को। होली के दिन? हाँ। तो दिन भर होली खेलो तहन? सुबह खेले हन, सुबह ना घर घर भस के खेले हन। हाँ। तन ओकर बाद खाना वाना बना हन। तन ओकर बाद ना खाना खाए लागे होती, तीजा असन। ये हमार गांव सब नंदा गे हे आजकल सब, मतलब ना संगवारी हो, होली के घलो रौनक पूरा खत्म हो गया आज। पहली आए हमरो गांव, पता है, उसने खाना वाना खाए ला, लेकिन अब नहीं आए। खाना खवैया घूमबे नहीं करे अब, काबर गली गली में दरवा मन हा। सूखा रोटी बना रहे थे तो सूखा रोटी भी देते। ऐसे पूड़ी बड़ा बना रहे थे ना, तब खाना खा जाते हम, तब देते। भात साग भी देते। तो इसने घूमे भी हैं। तान गुलाल पकड़ पकड़ के आते। गुलाल। ये एकदम सूखा बनाबे यार, इसने झोर वाला मत भरबे। ये पायल कैसे कहा है? अगले साल भाभी न हम ड्राम में कहत रहिस, नहीं? कहत रहिस। अब अगले साल तो डीजे लगाना है ना नोनी? ए मन तो पूरा मता रहिस संगवारी हो होली के दिन घर ला, ई कर ला पूरा डीजे में। अब अगले साल डीजे लगही कैसे? धुमाल लगेगा और एक ड्रम पानी घोराएगा, हीनो को उसमें, उसी में बोरना है। कैसे? डीजे रे डीजे, धुमाल नहीं। ए, होम थिएटर लेबो ना, वही डीजे बनाबो। हाँ। हाँ। चिखला में नहीं, ड्रम में बोर देबो ना। हाँ। लाबो ना। तो तोला, ते हमर बेहोश रहेन त करे ना पाए। हमन ते होश में रहबे तब करबो। त हमर कर पावर है। त ते का कथत जी? कुकरी मछली खाथस कथे। यही ना संगवारी मन सब बोलथे, "व्लॉग नहीं आत, व्लॉग नहीं आत।" काबर नहीं आत? ये हो संगवारी हो, मोर मइके त ए ह बनात नहीं रहिसे, अकेला में नहीं बन पाए इसे के। कॉमेडी वीडियो भी नहीं बन पात रहिस ना जी। हाँ। अब बनही संगवारी हो, कॉमेडी वीडियो भी आही आज, आज ही कॉमेडी वीडियो 12 बजे। मैं अभी दुकान ले आहूँ, तेकर बाद बनाहूँ, काबर माइक है ना दुकान में छूट गया संगवारी हो, ओकर कारण नहीं बनाहूँ रात कन, सर रात कन बना डरते हो। और नोनी पोछा लगात हे, त एक कन गंदा कर देथों बिचारी, का नाम लिही। अउ का रोटी ला हस ना तोर मइके ले? मैं आए हूँ। ये मीठा वाला कटवा और सनौली। कहाँ देखान और ठेठरी। अउ कलिंदर लाहूँ संगवारी हो काली में है ना, तो पूरा पचर्रा हो गई से। कहाँ है कलिंदर? ये दे, दुकान वाला है इतना मोला कैसे कैसे बोल के दिस नहीं ना, काट चिक के दे, काट के दे, कैसे की कहे नहीं पता, मीठ नहीं है कहते, नहीं है ना, नहीं, उतना ज्यादा नहीं है कहते। तो साला ले हम तो जरूर ही ना। अच्छा लगा, मेरा अच्छा लगा। खाली। ए, हाँ, कहाँ? पढ़े अभी एक साल लागे हे दादा, ये नहाऊं, नहाऊं के सोच के। हाँ, हाँ, पायल। हाँ, हमन अभी होली मनाबो। ना पायल? ए? ओ पायल, ओ होली मनाबो ना? हाँ। हमन तो एक गाँव होली मनाबो। एमा का बनत हे? दाल बनत हे। बघारे वाला? दाल तो बन गे हे, बघारबे ला। चलो, दुकान जाबो संगवारी हो। जल्दी नींद नी खुलत संगवारी हो, घर में बहुत गारी खात हूँ मैं, बहुत ज्यादा गारी। हीना नी रहे त नोनी ह सीधा इसे चिल्लाए कि 2 दिन तक सो नी पावे ते। अब एक दिन मत उठावे कि केहेंव तो कोई नी उठे, 11 बजे सुत के उठे हो तो लाल गए होते ये दिन। ता कोई चीज उठावे नी करिस, कोई नो डिस्टर्ब एकदम। ए? का केहेस? कान्हा नी आए हमर घर वहाँ। नी आना नी हुआ। साग मांगे बर बस आथे वहाँ। कोन हमन ला? कइसे कथे? हाँ। हरामी हे कि कथे कथे। हाँ। ते सुख सुख ले दिखत हस, लेकिन आज कइसे? ये तो का दार बघरा रहा है संगवारी, हो गे जी। अभी हो जाए सर। या, त कतेक टाइम लगही रे? चल ना, तो रोटी पीठा मन ला देखा नहीं ना। संगवारी हो, अब्बड़ अकन ब्लाउज सिले हे उहाँ। के ठन सिले हस तोर बर ब्लाउज? तभो ले पाँच ठन, छह ठन, चार पाँच ठन सिले हस। कल के व्लॉग में देखाहूँ संगवारी हो, चार पाँच ठन ब्लॉग कथम, ब्लाउज सिले हे तेला। कल के व्लॉग में। अउ साड़ी भी लाहे। कोन कोन देही ना साड़ी? चाची की थी। चाची, संगवारी वाला चाची। हाँ, हाँ। दाई है जैसे। हाँ। दो ठो। हाँ। दो ठो दीस। दो ठो दीस। अउ 500 मोला दीस संगवारी हो दादी ह। टोपी ले लेबे कि 500 दे हे दादा। चलो संगवारी हो, दुकान जाना है अब। ये दर्पण टूट गे रिहिस संगवारी हो, गिर गे रिहिस हे। नहीं, नहीं, रोटी पीठा मन ला। कहाँ? ये दे संगवारी हो, ये मन ला ला, ये दादा। ये कहाँ रे? इसने वाला ठेठरी बनाथे का? ठेठरी अउ खुरमी कथे कहीं नहीं ना? कटवा। कटवा रोटी कथे, अउ ये सलौनी है। ये दे, तीन ठा रोटी लाहे संगवारी हो फागुन के। चलो अब दुकान जाहूँ संगवारी हो, हमर समय हो गया दुकान जाके। ए, तमीज से बात किया कर पायल तू, तमीज से। जल्दी, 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 जल्दी। मोर खेदा संगवारी हो, देखो नान चले, अभी निकल कहा था। चल बाय बाय कर पायल।